ले, सिलेंडर तो भर गया, 15 दिन में आज आया सै, दीदे और फूट गए। उतरे आया के महाराज? दो घूंट चा की बना दे। के करेगा चा पी की? बोतल ल्या द्यूं? सर पाट्या जा मेरा। बढ़िया सै, पाटदा ए तो कोनी हो, रांद कड़ ज्या तेरी, तन्ने शर्म आवे है? जिस दिन भी बरती हो ने, उसे दिन तू आडे खुट्टे काढेगा, के बात है? स्याणी, क्यां का नेम करवा ले, मन्ने बेरा कोन्या था इसमें दारू मिल रही है, ठंड में प्या दी उनने। किस आगे झूठ बोले है? तेरी रग रग तै वाकिफ हूँ मैं, मन्ने बेरा सै तू ठाडे में दावे उन्ने कोनी प्याई, तेरी जीभ या डक मारे थी, डटे तो हाथ कोनी। Our new तो तड़के ठाडे में दावे कोई जहर भी प्या देगा, और पी लिए। मैं नू कहण ला रहा, पहले मेरा सर दुखै है, तू और नू ही करण ला रही है। इधर दो चार और पाड़ दे बाबू, नू काम कोन्या चाले। थम क्यां तै मारो हो? नशा उतर गया नवाब? नशा तो उतरे रहा। अर मैं तेरे ते नाटूं था, ब्याह में कोनी जाणा, कोनी जाणा, तू मानै कोनी पिया बिना। तो बाबू मन्ने धक्के तै ले गए। अरे धक्के तै तो ले गए, तन्ने डूबणा जरूरी था के? तन्ने बेरा कोनी के बहू के परहेज चाले हैं? तो बेरा है बाबू, गलती होगी, माफ कर दो इब। अच्छा, तो वो काम कर रहा है, कोई मर ज्या, उसने फिर ठा देगा तू एक बार? अर बेटी, या बात तो इसने 20 बार कह ली, गलती होगी। बाबू, इसने कोई फर्क कोनी पड़ता, कोई मरो कोई जीवो। इन्ने नू बेरा सवा महीना के परहेज दिए थे, आज 15 दिन हो गए थे, तेरे तै और कोन्या डट्या जावे था, हैं? इब दोबारा तो फेर परहेज करते रहो। ते सिर पर चढ़ी रहेगी, दो घूंट की चाय बना के देगी? जिनके गया था ना, अर यो मूत पी के आया है, उन्ने तो बनवा ले, उड़े चल्या जा, जा। ए बेटी, लासी में नून गेर के दे दिए, जिद उतरेगा इसका नशा। नशा मेरा उतर रहा है, चाह बनवा दो बस। चाह बनवा दे। लासी में स्प्रे दे दी उसने। लाट साहब लाग रहा तू? अरे ओड बड़ा हो गया, ब्याह दिया, थ्या दिया, काम धंधा पर ध्यान दे। म्हारे बाप दादे ने कदे दारू कोनी पी, अर तू मान नहीं रहा। ठीक सै, होगी गलती। आखिरी गलती है, इबकै हाड्डां ने तोड़ दूंगा पी के आया तो। क्या बात होगी? मेरे तै क्यों बुलाया? काम पड़ा है घर का। मेरा मीठा मुंह करवा दे। मीठा मुंह? क्या हुआ? तेरै केपी नै अवार्ड मिल्या है कंपनी की तरफ तै, अच्छा काम करण खातर। या तो अच्छी बात है फिर। अर इस दिन का तो मन्ने इंतजार था, पहले बतांदे ना सारे घर का के सामने। जो खुशी जिसती पहले देणी हो ना, वा उसे ती देणी चाहिए। यो तो थारा बड़प्पन है कि तम अपने घर वालों तै पहले मन्ने राखो हो। नी आजकल कौन अपनी पत्नी ने इतना सम्मान दिया करे। पागल, सम्मान और इज्जत किसी की गुलाम कोनी होंदी, वा दिल तै करी जाया करे। और जिसका जितना हक हो ना, उसने उतना देना चाहिए। अच्छा, हक तो माँ बाप का होया करे, लुगाई तो पाछै आवे, लेकिन थम बेरा नी कौन सी दुनिया में जीण लाग रहे हो। अपना परिवार छोड़ के आ रही है तू, सब कुछ मेरे खातर, तो इतना तो मन्ने करना पड़ेगा यार। इब नू ना देखे, सच में कुछ मीठा खाण ने जी कर रहा, बना ले, फिर सब ने दिखावांगे। तो के बनाऊं? थमने बाहर तै लाना चाहिए था। इब घर में तो एक ही चीज बन सके, या तो हलवा या फिर खीर। तो जनाब, घर के खाणे में जो मजा है ना, वो बाहर के खाणे में कोनी, क्योंकि उसमें तेरे हाथां स्वाद ना पावे। कितना ही पाणी मरवा लो, तैयार बैठे हो। तन्ने लागे है, मैं जो भी करया करूं, वो दिल तै करया करूं। चल, बना ले तावली। ये बता दो के बनाऊं? चूरमा बना ले, सारे खा लेंगे। हाँ। पागल मेरा हो गया। जी, तेरा अब तक काम कोनी निमटा? तैयार कोनी होणा के तन्ने? ए, तैयार तो मैं हो रही हूँ। ये दो चार बर्तन थे, बाबू ने चा बनवाई थी। गाम में तै दो चार आदमी आ गए थे। और तू एक काम करे, ये तासला ने तो धर दे, हाथ धो के ना रोटी खा ले। पागल हो रही है के? रोटी कोनी खाऊं मैं। ओड़ै भुजिया और बूंदी कोनी मिलेगी? मैं तो वो ही खाऊंगी, देखिए न्यारा ही स्वाद आवेगा। तू मन्ने साची साची बता, तू उड़ै माता के भजन सुणन खातर जा है अक खाण खातर? ई जीभ ने थोड़ी डांट भी लिया कर। ए पागल है, कीर्तन अपनी जगह है और पेट पूजा अपनी जगह। समझा कर तू इन बातां ने, कितनी बार समझाऊं? इब तू ये बता, ओड़ै नाचूं कूदूंगी, भूख तो लागेगी। वाए तो कहूँ हूँ, नाचे कूदेगी, वो मिला तो इतने गे, और नाच नाच की देही तुड़वा लेगी। बेबे, वो 5 रुपए की बूंदी भुजिया सब किमे मैं आड़े मंगा दूंगी, और जाके रोटी खा ले। फिर उड़ै नू कहेगी, बेबे, मन्ने तो चक्कर आण लाग गए, ठा के भी मन्ने ही ल्याणी पड़ेगी। क्या बना रखा? आलू मटर की सब्जी। मैं कोनी खाऊं फेर। ओड़ै देखिए कढ़ी चावल मिलेंगे अर नू लसेड़ूंगी हाथां तै। ये सही है। और ठीक ए कही है किसे नै, अक बंदर क्या जाणे अदरक का स्वाद, इतनी स्वाद सब्जी बण रही है उड़ै, कढ़ी चावल, कढ़ी चावल। माता के प्रसाद में न्यारा ही टेस्ट होवे है। तन्नै के बेरा असल में, कदी कीर्तन जागरण में गई हो जद नै, तू तो हमेशा क्लबां में जावे है। तो तू रही रे जाण खातर। एक तो कम तै कम इसी होणी चाहिए, ना तो छोड़ दे। जा, हाथ धो के नै खा ले रोटी। ठीक सै। करिश्मा। हाँ बाबू। बेटा, रोटी बणा दी हो तो घाल दे। मन्नै तो बणाए राखी है। मेरी माँ मन्नै जद तै छोड़ के गई, जद तै चूल्हा में बाड़ राखी हूँ। सारा दिन काम, काम। इस काम के चक्कर में ना मेरी पढ़ाई छूट रही है। कदे आराम भी मिलेगा मन्नै? क्यों हाळ में जोड़ दी मन्नै? कई दिन तै देखण लाग रहा हूँ, काम करते ना बहुत जी चुरावै छोरी तू। देख बाबू, मेरे पै कोनी होवै काम। और कौन करेगा? करिश्मा। भाई का प्रेस कर दे यार। मेरे पै कोनी हो भाई, ब्याह करवा ले तेरा। तू पागल हो रही के? मैं ब्याह कोनी करवाऊं, पहलां हमनै तेरी रांद काटणी है। ओ हो हो, सुण ले बाबू, तेरे छोरा की बात। अर उठ के पाणी भी नी पिया जांदा। सही कहण लाग रही बेटा, करवा ले ब्याह। जब भी जिक्रा करूँ हूँ, नाट दे है। क्यां ती भाई? बाबू, थमनै मैं हंसदा खेलदा कोनी सुहांदा के? क्यों मेरे पैरां में बेड़ियां डालण लाग रहे हो? मन्नै कोनी कराणा इबे ब्याह, अर कराणा होगा ना, मैं बता दूंगा। अच्छा, इतना बड्डा हो गया तू, इब तू बतावैगा अक तेरा ब्याह कद करणा अर कद ना? चुप चाला परसों की छुट्टी ले लिए, इतवार नै तन्नै देखण आळे आवैंगे। परसों तो मैं घरां ए कोनी बड़ूं, देखूंगा किसनै दिखाओगे। अच्छा, तू ए रहेगा घर में? सुण ली बाबू, सिर पै चढ़ा राख्या तन्नै यो। सिर पै तो बेरा ना कुण कुण चढ़ा राख्या है, तू भी चढ़ा राखी सै। इब रोटी खवा देगी ना खवावै? घाल राखी है रोटी, खा ले बाबू। सारे छो मार रहे सैं, सही पैंडा छुड़ागी। मेरे बिना डंग ना टेकिए तू, तन्नै सुहाऊं थोड़ी सूं घर में, मेरे पहले ही पां में दर्द हो रहा है। मैं नाट्या था ना, जागरण में ना जाइए, उड़ै नाची होगी रात नै। ए, मैं कित्ते को नाची नै। तो गोड्डा में नू ए दर्द हो गया। यो लाग रहा रे, आप ही सारे नचाण। फिर भी आया रे तू। हो गए भाई तेरे वादे पूरे। सवेरे तो इतनी बड़ी बड़ी बात कहता तू। कौन का मन पी राखी है? अबे ओड़ा के करके छोड़ेगा, जी लेण दे हमनै। अरे क्यों छोरा देख ले, कंपनी में अवार्ड मिल्या इसनै, सीख ले किमे इसतै। हाँ, इसकी के रीस करै था यो, जूती की भी रीस कोनी करै। अवार्ड तो इसनै भी मिलेगा माँ, ठेके आळे देंगे एक आधा अर एक बोतल। असली बात तो या है बेटा, थारा पे इसके हाड को तोड़े जांदे नै, गेर दो खाट में, खुआणा तो सै इसती कमा के नै। ए बुढ़िया, चुप। ये भी फालतू बोलै है। साला की दराती तै नाड़ तार दूंगी, बोलण की अकल ले ले बेवड़ा तू। अपणे माँ बाप सैं ये। हम लगा तलाक इसके। सुसरा बेशरम हो रहा, म्हारी बेइज्जती करांदा हांडै है। भाई, तेरे पर नहीं कमाया जांदा ना, तो घर नै बैठा रहा कर, कमा मैं ल्यूंगा, लेकिन नू बाबू की इज्जत खराब ना करै, गळियां में पड़दा हांडै। यो के समझै इज्जत नै? तू भाषण ना दे, छोटा है, छोटा बण के रह। तड़कै ए बटेऊ न्हा ले है, धो ले है, लिकड़ ले ठेका आळा के धोरै, तेरा बाप लागै के वो? इसती रपिये कौन दे है? रोटी बणा राखी है। भाभी पै ले जा है। बणा राखी रोटी, जी तै इसा करै तन्नै चूल्हे में दे दूं, सिर का बळ पकड़ के नै। छाती फूकै तू। भूख लाग रही, मैं रोटी खा लूं। तेरी जगह कोई छोरी हो जांदी ना मेरै, किसे का घर तो बसा दे रे ढंग तै। वो काम भी कोनी होंदा इस पै। तीसरे दिन आड़ै बैठी पांदी उल्टी। के समाधान करां इसका? मार लिया, पीट लिया, फिर भी नहीं मानता यो। एक काम कर ले बाबू, दो भैंस और लिया अर इसनै डांगरां में पीड़ी राख। हम्बे, बावळा सै, मिनट में कैप्सूल दे जाएगा। बड़ा हाई छोरा सै यो। उन और खोगा। डांगरां नै और दिया होगा, ठेका आळा नै, खोल के नै। मैं बताऊं, इसनै नशा मुक्ति बंद करा दे, जित्तो भला है छोड़ दे के बेरा। हाँ, यो काम बढ़िया सै, गेर दे सुसरे नै ठा के नै। जमाना तो ठीक सै ना, यो आखिरी हथियार तो सै अपणा। जा रोटी खा ले तू, मैं बरसम की रोटी कटवा लेऊं एक। ठीक सै माँ। अरे का मारिया बांगड़े, बोलो तो फालतू। घणी सुथरी है, चाल। वार होण लाग रही है पहले ही। 2 मिनट रुक जाओ बस, फिर हाथ ये नू ही हो जाए। ए भगवान, पाछै तू एक दुकान में बड़गी तो आगली में तो लिकड़ै ही कोनी। किसी बात करण लाग रहे हो? शॉपिंग करवाण लेके जाओ हो या दुकान का हाथ लगवा के लाओगे? अरे यार, मन्नै पाछै ऑफिस में जाणा है, मैं ज्यादा तावळ करण लाग रहा हूँ। तो के चाल रहा है? के हो गया? चालै के था, जागरण चालै है। आजा, तू भी ढोल बजा ले। भाभी, इसनै तो हमेशा ये बात करणी। गलती इसकी कोनी गेपी, या इसकी माँ नै नरे भंडारे खाण की जामी है। कीर्तन तै आगै इसनै किमे दिखता कोनी। पर तू नू बता, क्यां तै मेरे देवर नै दुखी करण लाग रही है? देख, ये बेचारा जमा सुखा दिया। मैं दुखी करण? हाँ करो हो, अर मन्नै दुकान पे कपड़े लेण जाणा था, न्यू कह जल्दी चल। अच्छा, बस यही बात सै। तो ठीक है, क्या है? क्यों, 10 घंटे तै पहला तेरी शॉपिंग कोनी हो? मेरे यो पसंद कोनी आया, मेरा वो कोनी आया, मेरा न्यू कोनी आया। जा कलर पसंद आ जाएगा तो तेरा और किमे पसंद कोनी आवै, तेरा तो यो रोला है। अर महात्मा, एक काम और कर लिए, रामधन की दुकान के ऊपर सूट धर के आ रही हूँ मैं, पसंद करके ना, वो ठा लेइयो। ए, इसतै कहो, इसतै। मैं तो दोनुआं की सुण ली। तू चाल भाभी, तेरा भी ले आऊंगा अर भागवान तन्नै भी दुआ ल्याऊंगा। तन्नै भी दुआ ल्याऊंगा। बकवास करो हो, इतनी जल्दी शॉपिंग ना होंदी, 2 घंटे लागेंगे, देख लो टाइम हो तो। इसनै है ना, सब्जी में मिर्च कम खुआ कर, नाक पर गुस्सा रही जा है। ठीक सै? या तो या मिर्ची खा जा है, दिक्कत या है। फोटो भेज दिए, कदे याद ना रहे। हाँ, ठीक है। के बात भाई, क्यूकर सुन्ना बैठ्या है? किस्मत नै बणा दिया माँ सुन्ना तो। किमे होया भी होगा, बता होगा। मेरी नौकरी चली गई, कंपनी आळां नै मैं काढ दिया। नौकरी चली गई? किसी बात करै बेटा, तू थोड़े दिन पहले तो न्यू कह था अक माँ मन्नै अवार्ड मिल्या है अर मैं फर्स्ट आया हूँ। माँ, जिब ओळे लागैं ना, तो ऊँट पै चढ़े नै भी कुत्ता पाड़ लिया करै। वाए मेरे गेल बण गई। करया किसे नै, नाम मेरा आ गया। कंपनी आळे न्यू सोचैं हैं अक मन्नै करया है यो सब किमे, कोनी मानदे। के कर दिया? घपला कर दिया माँ एक जणा नै। साले हो गए भाई, एक तो था ही यो बेरोजगार, तू भी हो गया। ए माँ, ठीक सै। तेरे सहारे घर चाल रहा था म्हारा तो। मैं भी तंग आ रहा था रोज रोज के झक झक तै। अपणे खेती बाड़ी कर ले, मैं खेत संभाल लूंगा, ठीक सै? करनी पड़ेगी बेटा, इब तो। ना तो बंधी तनख्वाह आवै थी, घर का खर्चा सुथरा चाल रहा था, इब खेती में 6 महीने में रुपया दिखेगा। इतने सिर करवाए जाओ, बणिया के? वह 15-20 हजार रुपये दिया करदे माँ, वह आड़ै तै भी काढ लूंगा, तू टेंशन ना ले। फिर भी बेटा, नौकरी तो नौकरी ही हो। इन हाथां नै हमेशा मेहनत करी है, अर मेहनत का फल राम हमेशा दिया करै। आपां खेत में तै भी कमा लेंगे। सब्र तो करना पड़ेगा बेटा, कोई बात ना, तू भी चिंता ना करै, ठीक सै? चिंता तो होए जा माँ, मन्नै तो किसे आगै जिक्रा भी ना करे इस बात की मारी। मैं के बताऊंगा, सारे थम न्यू कहा करते कि बढ़िया काम करै है, ठीक करै है, अर एक झटका में सब किमे खत्म कर दिया उननै। पड़ गया रे धंधा, दुनिया का सुहाण थोड़ी सै। अक यो नौकरी क्यूकर लाग गया? हाय हाय राखैं सैं 24 घंटे। माँ, इसमें दुनिया का कसूर कोनी। वो न्यू कहा करैं, अपणे बुरे कर्म अपणे आगै आया करैं। शायद मन्नै किसे बुरा करया होगा तो मन्नै फल मिल गया। इसा के बुरा कर दिया बेटा? मेरा जन्म लेकर तो आज तक इतना बुरा करया कोनी। अर वो दुनिया भोंकै तो भोंके जागी। माँ, सर दुखै है, थोड़ी चाह की कहवै ना उसनै। चाह बनवाऊं बेटा, ले मैं दाब दूं थोड़ा सा। रजनी ए, ए माड़ी चाह की घूंट बनाइए, छोरा के सर में दर्द हो रहा है। गोली ल्या दी बेटा तन्नै? हैं? तेरे हाथां में गोली है। कर लिया के? कर लिया माँ। के बात, आज इतनी जल्दी क्यूकर आगे? सुबह तो बहुत खड़दू तारो थे कि हाँ, काम पर जाना है, काम पर जाना है, ऑफिस में लेट हो रहा हूँ मैं। कोई बात ना, इब घर आए रहा करूँगा। क्यों? कंपनी आळां नै काढ दिया मैं। के बात होगी? बस हो गया था कोई लफड़ा उस चक्कर में। छोड़ उन बातां नै। क्यों छोड़ूं? बात तो बताओ, के हुई है? बता तो दिया, कोई लफड़ा हो गया था, किसे नै घपला कर दिया अर नाम मेरा आ गया। कंपनी आळां नै मैं बाहर काढ दिया। अब तू जा, तेरी जरूरत कोनी। तो न्यू क्यूकर कर सकै वे? कॉन्ट्रैक्ट साइन हुआ है, केस कर दो उनके ऊपर। कोई फायदा कोनी, खामखा जेल और हो जाएगी, पागल हो रही तू। एक काम करिए, मैं वो सूट दुआ के ल्याया था ना तन्नै, वो अपनी जाण का तो है। वे आपां उल्टे दे आवांगे और वो पीसे आपां घर खर्च में यूज कर लेंगे थोड़े से। पागल हो रहे हो के? 6 महीना में तो इब मैं कपड़े लेके आई हूँ, इब तम न्यू कहो हो कि वापस कर आइए। तो यार, फेर आ जाएंगे। फेर कद नै आ जागे? तम न्यू देखो, घर में आई हुई चीज वापस करया करै के कोई? अपशगुन मान्या करें इन चीजां ने। अरे तो लोगां आगे हाथ तो कोनी फैलाणे पड़ेंगे पीसां खातर। मैं तो ज्यादा कहण लाग रहा हूँ, समझण की कोशिश करया कर। मन्ने तो समझ रख्या, मेरे बस की बात कोनी, ठीक है? नू थोड़ी है अक हाँ सारी, बाबू भी रहे घर में, जेठ जी भी रहे, उन पर करवा लो किमे, उन पर होगे पीसे, अक थम ही सारी चीज करोगे। जेठ जी दारू पी पड़्या रहे, तन्ने बेरा इस चीज का। अरे यार, मुसीबत के टेम पर तन्ने मेरा साथ देणा चाहिए, अर तू मन्ने समझणे कोनी लाग रही। साथ तो देण लाग रही हूँ, गेले खड़ी कोनी, थारे ती कहण कोनी लाग रही, टेंशन ना लेओ। और इतना कर सकूँ, 1000-1500 रुपए मेरे पास पड़े हैं, वे दे दूंगी मैं थारे ते, लेकिन कपड़े मेरे बस की कोनी वापस करने। यार, तन्ने कपड़े अच्छे हैं कि मैं? जब एक आदमी ब्याह करा करे नी, तो उसकी लुगाई ना हर एक चीज की जरूरत पड़े है, कपड़े की, सिंगार की। लोग क्या ताने मारेंगे, अक देख ढंग के कपड़े भी कोनी पहरण ने, आच्छी बात करो हो। सही कहा है, शायद तेरी कोई जरूरत मन्ने आज तक कदे पूरी करी ही कोनी थी, मेरी ये गलती है, कोई बात नहीं। चढ़ा लिया मुंह इन्ने बातां पे, के बेरा किसा इंसान है। अमन माने। राम राम भाभी। राम राम। क्यूकर आणे होए? आणे तो क्यूकर होए भाभी, 12,500 रुपये आवेंगे। 12.5? क्यां के? क्यां के, वो डिम्पल पे पूछो, दारू की। दारू की? हाँ ताऊ। फिर उधार में क्यों दी बेटा? थारा व्यवहार देख के दी थी मन्ने तो ताऊ। क्यों? म्हारे तै बूझ के दी थी उसने बोतल है, और जब म्हारे तै जब नहीं बूझी तो इब क्यों बूझण आया है? अर रही व्यवहार की बात है, तो एक काम कर लेना है, वो ठेका नाम में करवा दे, इतना ही अच्छा व्यवहार है तुम्हारा। उल्टे जवाब ना दे भाभी, इज्जत तै मांगण आया हूँ, और जिस हिसाब तै दी थी दारू, उस हिसाब तै लेणे भी जाणू हूँ। तो इब उससे तो ले रपिये, फोड़ उसका सिर। अर इब कहण आ गया, पहला नहीं कह सके था, एक दो बोतलां के तो होए कोनी होंगे, पर क्या न, थाम आप लालच में धस जाओ हो। एक कलम लिखी ना और दो दोयां के रपिये मांगो। क्यों? थामने तो नू लागे है अक अगला घर तै लिकड़ेंगे, कढवा लेंगे क्यूकरे न क्यूकरे धमकी दे के ना। सर भी फोड़ना चाहना भाभी, फिर हमें थाने तहसील करते हांडोगे। तो एक बात बता बेटा, हम तो उसने आड़े दवाई दुआण लाग रहे हाँ, और तू उधार में दारू देण लाग रहा है, या बात पहला ही बता सका था। पहला क्यूकर बता दे बाबू, फिर इतने रुपये कोनी बने रे, घर क्यूकर चाले रे इनका? तू चुप हो जा, ये रुपये दे देंगे हम, आगे उधार नहीं कर लेगा। क्यों दे देगा बाबू? वो तड़के फिर जा खड़े होगा और ये फिर आड़े आके खड़े हो जाएंगे। तो रुपये तो देने पड़ेंगे भाभी, के फ्री की थोड़ी दे रखी है। ओ भाई, दे देंगे, बहू गेल ना जिदे, और तू भीतर जाए। जा तू। ठीक सै, रुपये पहुंचा दिए ताऊ। पहुंचा देंगे भाई। क्यों मुंह लागे इनके, बेरा कोनी के किस तरह ले हैं। तो बाबू आज घर ती आए हैं, मने बेरा है, आज यो आया है, तड़के कोई और आओगा। उस तै पहला उस लाट साहब का इलाज कोनी होंदा थारे तै? बेटी, आप ने बेरा अपना सिक्का खोटा है, जिस सुननी पड़ रही है। मेरे ती तो नू कही जागा, हाँ स्याणी, इब तो परहेज पुगाऊं हूँ मैं, पुगा दिए परहेज। जिंदगी खराब कर दी इसने। खोपड़ा खा लिया। भाभी राम राम। राम राम देवर, ठीक सै? मैं तो ठीक सूं। के बात, थम तो दर्शन ही नहीं देंदे। अरे बस, घर के काम तै फुर्सत ही कोनी मिलदी। अर घेर का जी जी कर जा के। हाय रे, मेरा तो नू जी करे है थारे घर के गोली मार दूं। इतनी सुथरी भाभी पे काम कराया करे कोई। काश या बात और कोई भी सोच ले मेरी खातर, तो शायद इस चेहरे की हंसी कदे जावे ही कोनी। नू कह्या करे, घर का कलेश इंसान के चेहरे की रौनक मिटा दे। यो तो इंसान पे डिपेंड करे भाभी, संभालनी तो कांड्या ने भी संभाल के धर ले, और ना संभालनी आप फूल भी ना संभाले जाया करे। के बात देवर, तन्ने तो किमे ज्यादा ही ज्ञान सै, है के कोई तेरी जिंदगी में? इसी किस्मत कड़े है भाभी मेरी, मन्ने तो तेरे बरगी बहू की तलाश है, वा कदे मिलगी तो पूरी हो जाएगी, ना तो मैं तो रंडा ही ठीक सूं। कोई ना, देखूंगी म्हारे गाम में कोई छोरी होगी तो तेरा रिश्ता करवा दूंगी। भाभी, जे तेरे जिसी हो ना, तो ये रिश्ता करवाइए, ना तो बेशक नाट जाइए, ना तो छोड़ सारी बातां ने, तू यहाँ भर दे। मतलब? अरे मैं तो मजाक करूँ था भाभी, सीरियस ना होया कर। ठीक सै, जाऊँ हूँ मैं, कोई देखेगा ना, नू कहेगा उसकी बहू इतनी देर हो गई गली में खड़ के बतलावे। फिर क्या हो गया, देवर भाभी तो बतला ही लिया करें। तो घर आ जाया कर। ठीक सै, आ जाऊंगा फिर शाम ने। रजनी। हाँ माँ। आए कोडाणा हो गया तन्ने गई ने, रोटी ना बनाई है, तेरा बाबू बाट देखण लाग रहा खेत में ले जाएगा। तो माँ, मैं खाली बैठण कोनी जा रही थी, घेर में काम होगा, जदे टाइम लाग्या होगा। तो इसा कितना काम हो गया, मैं अभी तक करके आई थी। तो आप करी आया करो फिर जाके। अक तम काम भी करके दो, फेर ऊपर तै थारी बात भी सुणो, रही बात रोटी की, तम खुद भी बणा सको हो। न्यू किस तरह बोलै सै तू? तो के गलत बोलण लाग रही हूँ? सुख थारा एक पीसे का कोनी। यो कौन सा तरीका है माँ गेल बात करण का तेरा? तो तम नू तो देखो, इब तो घेर का करके आई हूँ, इब नू कह है कि रोटी कोनी बणाई है। 24 घंटे लागी रहूं के मैं? अरे तू इस लहजे नै तो सुधार सकै है। हम काम की ना कहंदे, ये जबान की कहां हां। तो जबान ठीक सै, किमे गलत बोली है के? हाथ पांव कोन टूट रहे इनके खुद? छोरा। तेरे टूट रहे हैं। मतलब थारी इतनी हिम्मत बढ़ गई, जब तुम हाथ ठाओगे मेरे ऊपर। तो तेरी हिम्मत कोन बढ़ रही? तेरी जबान पर लगाम लगा ले। किसे नै किमे कही सै के तेरे तै? रोटियां की ए कही है, बता तू चिल्लाण लाग रही। तो माँ, मैंने तेरे तै किमे कही है? दुखी होकर आ रही हूँ गर्मी में, मेरा भी शरीर है, दुखै है मेरा शरीर भी। और मैं बुढ़ापा में इतना धंधा आग लगाण लाग रही, मेरा किमे ना दिखदा? तो क्यां तै लगाओ, दूसरी घर में कोनी? इब सुकून मिल रहा थमने, मारण लाग रहे हो थारे आगे। मैं न्यू कहूं घेटी भींच दूंगा। अरे छोड़ दे, बेशरम हो रही है या तो। याए कसर रह गई थी, और सारी चीज तो बर्दाश्त कर ली, टोटा नै पा हर एक चीज, एक एक चीज तै तरसाण लाग रहे हो मन्ने इस घर में। तू चल काम कर ले। तेरे लक्षणां तरसण लाग रही है। मेरे लक्षणां तै तरसण लाग रही हो, थम कमाण जोगे कोनी, थारे पे कमाई कोनी होंदी, नौकरी छोड़ के बैठ गए। मेरे तै पूछ के देखो। खेती का काम करण लाग रहा है, तेरे तो भोभा भराए सै, अक तन्ने भूखी राखै सै। इसा सब किमे हो है? तो घर में सामान चाहिए लुगाई नै, खाली कोई कोनी बैठती। तो तू मांग के खा सके। जिसकै सामान नहीं आंदा ना, वा इज्जत करणा कोनी भूलदी, जो तू है फिलहाल। हाँ, मैं तो बुरी लागूंगी तमने। जब लग अच्छी लाग्या करती, जब लग थारी जी जी करती फिरा करती, इब बोलण लाग गई तो इब बुरी। बुरे तो हम हो गए, म्हारे पै पीसा कोन्या जाता है। बस रे। मन्ने कही है पीसा की? तो कहण लाग रही है। कहण लाग रही रे, अक मैं नौकरी छोड़ी बैठा हूँ, मन्ने छोड़ी धक्के तै। माँ, एक बात बता, जब तमने मेरा रिश्ता करा था, तमने न्यू कहा था कि नौकरी लाग रहे हो। तो ये बाहर ही थी जब भी तो लाग रहा था बुआ, के झूठ बोली थी? बैठ गया, या तो किसी छोरी के चक्कर होगा इसका ऑफिस। मान जा रजनी। केपी, मान जा बेटा। नहीं जानता है। परे नै हो तू। मारूंगी रट्टा खेंच के नै। खुद में खोट पावे ना, ज्यां तै अकड़ अकड़ के आवे मेरे ऊपर। जे खुद सही होंदा ना, तो आज या नौबत कोनी आवती। अर इब्बे अपणे भाई धोरे फोन करूंगी। गलत मैं बोल, पाड़ ले मेरा पूंजड़। डट जाएगा। तू भी कोन डटै, दे दूंगी घेटी में गूठा। क्यों नाश करण नै खड़े होए झुंड का? मैं सारी चीज बर्दाश्त कर सकूं हूँ, लेकिन तेरे स्यामी वा बोलेगी ना, मेरे तै बर्दाश्त कोनी हो। भोंकण दे, भोंके जागी आप, आदत खराब हो रही है इसकी तो। के बात है, घणा ठाडा सै के? ये मार के देख, मुंह जागी नहीं लागे तो तेरा। ठाडे तो तेरी बाहण है भाई संदीप, हम तो गरीब सां। फिर बिना काम क्यां खातर मारे? वो गलती हो तो बताओ। इसने बूझ तो ले भाई एक बार, के कसूर था इसका? कसूर किम्मे कोनी, म्हारी पे विश्वास था इन्ने। हाँ, थारी पै तन्ने तो विश्वास है, म्हारले पै कोनी। टीकड़े की कह दे तो इसका रोणा पड़्या रहवै, मैं बणाऊंगी के इबे? मौसी, इस घर में या बहू आ रही है, अगर यो गलती करे तो इसने समझा, और या गलती करे तो इसने समझा, पर न्यू नी, एक कानी बोलूं। बहू आ रही है, तौर तरीका तो रह, माँ के स्यामी बोलण की किसने कही थी? छो में बोल्या भी जावे, जब अगले उल्टे बोलेंगे तो। क्यां तै भाई तड़ेगी हमने? रुक जाओ एक बार, संदीप। हाँ मौसा। जब तक केपी नौकरी करया करदा ना, या बहू ठीक रहा करदी। इब इसकी नौकरी छूट गई, इसके लिए टिकली रखा है। फिर मौसा, या कौन सी भाषा गलत है? इब भी न्यू कह किते नौकरी देख ले, या तो कही जागी, न्यू कितने दिन काम चला ठाली बैठ की। हाँ, तो इब देख ले, कुकर खड़ी है। तेरी भाण ने के कोनी मिलता भाई? बैठे होंगे। के मिले है, नू बता दो। 6 महीने हो गए इसकी नौकरी छूटी बैठी है। एक एक चीज तै तरसाण लाग रहे तम मेरे तै। कुछ भी मांगू हूँ, पीसे कोनी। आज घर में यू सामान आवेगा, आज घर में यू सामान आवेगा, पागल हूँ के मैं? मेरी बात सुण ले भाई संदीप, बहू म्हारे घर में और भी सै, या ए कोन्या एकली, अर ये सारे बैठे सैं। इस तै न्यारा जो कोई किमे खांदा हो, किमे इस तै लकोंदा हो, तो म्हारी गलती। बूझ के देख इसने। हर चीज नहीं मिलदी हो, सबके खर्चे बराबर चाले हैं, घर में कोई कमी कोनी। और रही बात नौकरी की भाई, वा तो मिलदी सी मिलेगी। चलो मौसा, थारी सारी बात सही है। इतनी खेती का काम करण लाग रहा है भाई। अरे यो बेवड़ा भी तो बैठा सै, इसका भी तो बहू सै, वा तो कदे जिद ना करे क्यां की भी। भाई, सौ की सीधी एक बात, मैं लड़ाई झगड़ा कोनी करना चाहती, मन्ने मेरे घर लेके चल। उड़े तो पड़ नहीं पा रहे। रुक जा मौसी, न्यू बता दे ना, फिर थप्पड़ क्यां खातर ठाया? इसका जवाब दे दो, मेरा पेटा भर जाएगा। संदीप, मन्ने छो आ रहा था, अर स्याणी मेरे पे गलती हो गई। कोई बात कोनी। कोई बात ना, कित्ते कोन जाणा तन्ने, कहंदी हो तो तेरे पाँव पकड़ ल्यूं। पहले किसे का सिर पाड़ दो, बाद में नू कह दो, "चलो थारी पट्टी करवा के लेके आओ, जख्म ठीक हो जाएगा।" सुने, आज तो तन्ने थप्पड़ मारया, तड़के इसने जी तै मार देगा, फिर कह दिए, छो में मारी गई। संदीप, इसका सिर कोनी फिरदा। कोनी मारूं भाई। अरे थप्पड़ मारे जब कड़े जा रहा था सिर? मैं माफी मांगण घणी भीड़ सै संदीप, रोला भी हो जा, थप्पड़ मुक्के भी हो जा, मैं रोज उसकी भी सुण ले भाई। हाँ ना, मेरे बरगी तै कड़ै ओटेंगे बावला, भाज्या छोड़ के सुत्या नै। कोनी सुणदे, ये जोड़े हाथ, मैं म्हारी नै ले जाऊंगा, ताम आड़ै रहियो आराम तै। अरे तू न्यू कोनी कहंदा अपणी नै, बेबे तू समझदारी तै काम ले। माँ कै स्यामी बोलेगी, बेटा कौण सा भाई सा, बेहुदा जो सुण लेगा। धक्का बुलवाओ हो, मैं आती कोनी बोली। बूझ इसनै के कही थी, दो रोटियां की कही थी, रोटियां का खातर पिटी है या। मान जा रजनी, हाथ जुड़वा लूं, ना घर में कलह करवाऊंगा। पाँ पकड़ ले बेटा इसके, नाक रगड़ ले, हाथ क्यों जोड़े है? माँ, मैं तो पाँ भी पकड़ लूंगा। मन्नै कोनी पकड़वाणे पाँ, आखिरी बार माफ करूँ हूँ। आज के बाद अगर मेरे ऊपर हाथ ठा दिया ना, तो कोन रहूँ इस घर में। ठीक सै। देख ली बेटा, इब तो पाँ भी पकड़ लिए मेरे छोरे नै, इब तो राजी होगी या। अर मैं तै न्यू कहूँ, इसनै समझा के जाइए, कम कोनी या। बाहण बेटी कै न्यू ना भाजे आया करो, जब तक ढूंढ कोन्या बसांदी। मौसी, रोला खत्म हो गया नी बे, छोड़ो सारी बातां नै। मैं म्हारे आली नै भी समझा के जाऊंगा, अर ताम भी समझाया करो। बड्डे स्याणे ताम ए हो इस घर में। बड्डे नै कौण जाणै भाई आजकल। ए माड़ी चाय घूंट बणा दे छोरे खातर। चलो। को डाणा हो गया बैठे नै। कोन्या, मैं कहूँ हूँ, अर फेर मन्नै जाणा भी है। ठीक सै भाई। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। के कहती? भाई कित है? घर नै तू रहवै है कि मैं रहूं? बाबू, ना तो वो घरां दिन में रहंदा, ना वो रात नै रहंदा। घरां आंदे ए वो फोन कै लाग जा है। ब्याह के वो नाटण लाग रहा है। वो सारा सारा दिन फोन पे बात किस तै करै है? इब इस बात का मन्नै के बेरा बेटा? अर जै या बात थी तो तू मेरे तै पहला बतावै। बाबू, तू सुणै कित सै मेरी? कद ना सुणता अर कद ना मानता तेरी छोरी। उसका कहण दिए तो फिर मेरे सिर पे चढ़ जावै है। चाले पाड़ दिए भाई, मेरे तै कहण लग जाओ सब। तो बाबू, छोरा तो तेरा भी है, तन्नै भी बेरा होणा चाहिए, कित जा है, कित ना जा। मैं मानू हूँ मेरा छोरा सै, पर 24 घंटे तो बेटा मैं भी गैल ना रह सकता। तू थोड़ा ध्यान दे अर देख्या कर के कर रहा के ना, सारी बतावैगी मन्नै। बाबू, घर की तो मैं बता दूंगी, बाहर की कौन बतावैगा? और काम भतेरे रहे सैं मन्नै, अर मेरी माँ बणन की कोशिश मत ना करै, दिमाग खराब मत ना करै। तन्नै बेरा सारे दिन खेत में काम करके आया सूं, मैं देख लूंगा जो बणैगी। बाबू, काम काम पे ध्यान ना दे, टाबरां कन्नै भी ध्यान दे ले, खाल नै किमे ऊंच नीच हो जा। दे राख्या सै मन्नै, तेरे ऊपर भी अर उसके ऊपर भी, ठीक है? काल उलाहणा हो नै, फेर कहिए मन्नै या बात। एक्शन। देख, मेरे के लिए तेरी फोटो कितनी बढ़िया आवै है। मैं तो कद का सोचूं था तू मेरे तै बात कर ले, पर मेरी कहण की हिम्मत ना हुई। अपणे कुणबा का जो काम है। या बात तो है, पर इब ये फोटो खींच तो ली थमने, लेकिन स्टोरी लगाओगे मेरी इंस्टा पे? स्टोरी? मैं तो जिंदगी में लगाण नै हो रहा हूँ, तू स्टोरी की बात करै है। एक बात बताऊँ राजवीर, मन्नै भी कोन बेरा था कि मन्नै तेरे तै इतना प्यार हो जाएगा। देख, उसके साथ जिंदगी काटनी एक अलग बात है, छोड़ नहीं सकती क्योंकि शादी हो रही है मेरी, लेकिन तेरे बिना भी नहीं जी सकती मैं। क्यों ना छोड़ सकती यार, आपां यार तै किते और रहण लग जावांगे। एक काम कर, छोड़ दे ना उसनै। कित जागा लेके? बता अच्छा, के काम करे है तू? एक एक रुपये तै तरस जागे, अर इसका भी इतना ब्योंत कोनी जो मैं इसके घर तै ठा के अपना दोनों का घर बसा लूं। बाहर जावांगे ना शहर में, काम अपणा आप मिल जाएगा, अर तेरा पेट तो मैं बातां तै ही भर दूंगा। इतना तो मन्नै तेरे पे भरोसा है कि तू मन्नै कदी भी अकेला नहीं छोड़ेगा, लेकिन राजवीर, कदी इस भरोसे नै तोड़िए ना। पागल बात करै के, मैं खुद नै तोड़ सकूं हूँ, लेकिन तेरा भरोसा नहीं। मर जांगी मैं तेरे बिना। मैं भी ना जी सकता तेरे बिना, चिंता ना करै। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। के करण लाग रही? फोन चलाऊं थी। ले, सूट। थारे धोरै तो पीसे कोनी थे। ल्या था किसे पै उधारी ठा के। तो? मखा तन्नै जरूरत सै, पहर लिए। इब वो चाची होर का ब्याह है ना, उसमें काम आ जाएगा। तो किसे पे तो उधार लेने की के जरूरत पड़ेगी? काल ने फिर वे बाहर आके भी आके खड़े होगे, टोकेंगे। कोई बात कोनी, वो मेरी टेंशन है, मैं अपने फर्ज तै पीछे कोनी हटूँ। तेरी ख्वाहिश का गला घोट के जीना मन्ने अच्छा कोनी लगता रजनी। मेरी ख्वाहिश इतनी भी बड़ी कोनी कि थारा बाल बाल कर्जे में डूब जा। वापस कर आओ इसने, मन्ने जरूरत कोनी है। ना रजनी, मैं भी इंसान हूँ, मेरे अंदर भी दिल है, जिसने साफ साफ दिखण लाग रहा है कि तू हर एक चीज में कोताही बरतण लाग रही है, बस सिर्फ म्हारा खातर। तो इतना तो मेरा करण का भी फर्ज बना है यार, इसमें मेरी ही नीची होवेगी अगर तू इसे उसे कपड़े पहर के ब्याह में जाओगी तो। ढंग का सूट दिखेगा तो इज्जत मेरी ही बनेगी। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत जहाँ से अपना। हेलो। हेलो। राजबीर। क्या हो गया, घबरा क्यां तै रही है? ना, घबरा कोनी रही, मन्ने कुछ बात करनी थी तेरी गेल। तो बोल। देख, अपने बीच में जो कुछ भी होया, क्या हम इसे बुरा सपना समझ के भूल कोनी सकते? किसी बात करण लाग रही तू? पागल तो नहीं होगी? अक तेरा दिमाग फिर गया? दिमाग के फिर गया यार, बहुत अच्छा इंसान है यो। देख, काल मेरी तबीयत खराब होगी, सारी रात जागता रहा मेरा ध्यान रखण वास्ते, 1 मिनट के लिए भी नहीं सोया। अर आज मन्ने ब्याह में जाना था, तड़के तै मेरे लिए गुट्ठी लेके आया, किसे पै तै कर्जा ठा के। अरे सूट, यार, मैं इसका दिल क्यूकर तोड़ दूं? इसके दिल के चक्कर में तू मेरा दिल किस तरह तोड़ सके है? ये सारी चीज तो मैं भी ल्या के दूं तने। मन्ने बेरा है कि तू भी करे है, लेकिन मैं आगे नहीं बढ़ सकती। आज के बाद मेरे पे फोन मैसेज कुछ ना करिए प्लीज। रजनी, या बात बोलने से पहले एक बार सोच ले। मेरे धोरे तेरी वीडियो हैं, उनने रातों रात वायरल कर सकूँ हूँ। मन्ने छोड़न के बारे में तो सोच भी ना लिए। मतलब तू मन्ने ब्लैकमेल करेगा? तो और के करूँ मैं, कोई रास्ता तो कोनी। अरे तू कुआरा है, तेरा घर बस जागा किते और तेरी शादी हो जाएगी, तो मेरी गृहस्थी उजाड़ के तन्ने के मिल जागा? तू चुपचाप मेरे ते मिलण आ जा, मन्ने और कोई बात कोनी सुननी तेरी, ठीक सै? मैं कोनी आऊँ मिलण, तन्ने जो करना है कर ले। तो एक काम करिए, व्हाट्सएप चेक कर ले तेरा, वीडियो तेरे धोरे पुच ली होगी। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय दिल की बात रहे इस दिल में। के है यो? क्यों यार, यो सब क्यों? जवाब दे मन्ने। क्योंकि क्यों मेरा साथ छोड़ के जाना चाहवै है? हैं? क्योंकि मैं तेरे लायक नहीं हूँ। पागल हो रही है के? के बोलण लाग रही है? के बात होगी इसी? तन्ने आज तक कदे कोई कमी नहीं छोड़ी लाड प्यार में, खुआण प्याण में, लेकिन थारी रजनी फैल होगी। बात ने घुमाओ ना गोल गोल। घर क्यां ने किसे ने किमे कही है के तेरे ते? किसे ने किमे कोनी कही। तो फिर? मन्ने माफ कर दियो। तू हाथ क्यों जोड़ै? तू बात तो बता, के है? क्योंकि मन्नै तमने छोड़ के किसे और तै प्यार हो गया। क्यों मजाक करण लाग रही है? मन्नै बेरा मेरे तै नाराज हो जा तू, लेकिन या गलती कदे कोन करै। पागल हो रही। कोई बात ना, कोई और बात है के? तोड़ दिया मैंने थारा विश्वास। सच्ची है या बात। राजबीर तै प्यार हो गया मन्नै। और अगर मैंने उसे छोड़ने की बात कही, मैं करना नहीं चाहूंगी ये सब। पता नहीं क्यूकर घर के कलेश तै दुखी हो के उससे दिल लगा बैठी मैं। एक चीज बता दे मन्नै रजनी, मन्नै कदे कमी छोड़ी थी के मेरे प्यार में? हमेशा यार तू मन्नै राणी बणा के राखी। इतना प्यार देण की कोशिश करी तेरे ती, इतना कि शायद कदे किसे नै दिया हो। तेरे हर सुख दुख में मैं तेरे गेल खड़ा रहा। अरे तेरा भाई आया, मन्नै सबके सामने तेरे पायां में पड़ के माफी मांगी थी, क्योंकि मन्नै तेरे ऊपर हाथ ठाया था रे। लेकिन तन्नै सोच भी किस तरह ली, तू किस इंसान नै धोखा देण लाग रही है? अरे तन्नै जाणा था, मेरा तो मन भर गया था, तू नू चली जाती, लेकिन मेरी आंख्यां के स्यामी ना रजनी। एक विश्वास था तेरे ऊपर सच में। जदे कहूँ मैं, मैं थारे लायक कोनी। अरे तो फिर अगर मन्नै उसतै या बात कही कि मैं तेरे गेल कोनी जीणा चाहूँ, कोनी रहणा चाहूँ, क्योंकि मन्नै एहसास हो गया कि थम मेरे तै प्यार करो हो। अर इब वो मन्नै नू कह है कि तेरी फोटो सोशल मीडिया पे गेर दूंगा, तन्नै बदनाम कर दूंगा मैं। के कहण लाग रहा है? इतना आगे बढ़ लिए थम ही। बस, चुप हो जा। इंसान का गुस्सा कुछ भी करवा सकै है यार। तन्नै वह चीज गलत लागी जो सही थी। भूल जा सारी बातां नै, लेकिन यो कदम ना ठावै। इस परिवार की इज्जत है यार गाम में। तो उस बात में भी तो माटी मिल जाएगी इज्जत, जब अगर उसने फोटो वीडियो। कुछ कोनी होवे, मैं हूं ना, मैं तेरे गेल खड़्या हूं, जद भी था और आज भी हूं और हमेशा रहूंगा। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी, जिसे मैं प्यार करता था। संदीप, इब जवाब दे। उस दिन तो तू म्हारे सिर पर चढ़ रहा था, मेरी भाण में कोई कमी कोनी, संस्कारी है। मौसा, जवाब देण जोगा मैं छोड्या तो कोनी मेरी बेबे नै। सात जन्मां का कलमा छेप दिया म्हारे तो। उस दिन तो तळण नै हो रहा था मेरे छोरे नै, आज इसनै भी तळ देणा है। म्हारा जलूस कढवा री आ। मौसी, उस दिन मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी कि थारी गलती है, मेरी बाहण की गलती कोनी। पर मैं आज समझ गया, हाथ जोड़ के कहूँ, मेरी बाहण नै ले जाऊंगा। क्यों खामखां थम बहस कर रहे हो, लोगां नै बेरा पटा है, कितने कोनी बेरा पटा होगा। अच्छा, लोगां नै बेरा कोनी पटै, लोग तो गोबर खाणे हैं ना, किसे नै किमे दिखै ए कोनी। और जो म्हारे घर का नाश होया है, उसका के? अरे, इसका के कसूर है, मन्नै न्यू तो बता दे। भाभी, है मेरा कसूर। मन्नै किसे तै हद तै ज्यादा प्यार करया था, यो कसूर है। हद तै ज्यादा किसे पर विश्वास करया था, यो कसूर है। अरे ना जलूस काढो इसका। रजनी, तू चली जा बस। किसे का कोना, किसे का कोना। सारी इस हरामजादे की गलती सै। इसकी गलती सै? बोलता क्यों नहीं बे? गंदी औलाद है। यो ही तो वो इंसान है भाभी, जो रजनी के गेल। ना बेटा। सही कहा भाभी, मेरे पे गलती हुई है अर मन्नै माफ कर दे। भाभी अर देवर का रिश्ता के हो है रे? के हो है? माँ बेटे का। वो रिश्ता खराब करने की कोशिश करी तन्नै। अरे गाम की गाम में इसे काम होया करें के? खराब करण की कोशिश कोनी, यो तो खराब कर दिया। और के बच गया इबे, मन्नै नू तो बता द्यो। राजबीर, एक चीज बता मेरे भाई, अगर थम गलत भी थे, थामी नै प्यार हो भी गया था, तो तू ब्लैकमेल करके इसनै हासिल करेगा के? अक तेरी वीडियो और फोटो वायरल कर दूंगा मैं, यो किसा प्यार है रे? भाई, या मन्नै छोड़ण की बात करे थी, तो मैंने सोच्या, मैं इसके प्यार में अंधा हो रहा था। तो इब राख लेगा तू मन्नै? इब ना तो मैं उरे की रही, अर ना। इसनै क्यों दोष दे है रजनी? अपनी जिंदगी जा। उरे नै देख, कौण सै या? तेरी बाण। काल नै इसके गैल कोई न्यू करेगा, तेरे दिल पे के बीतेगी? इसे इसे गेल्यां कोनी होंदी। ये औरां की बाण बेटियां की जिंदगी खराब कर दे हांडैं सैं, आप आलियां की तो इज्जत राखैं पूरी। माँ, जब खुद का सिक्का खोटा हो ना, तो दूसरां नै ब्लेम नहीं दिया करदे। जै या सौ की सौ होंदी, न्यू नै नहीं जावै तो इसकी के मजाल थी? इसकी भी हिम्मत कोनी, मेरी तलाकण की, के मार दूं रैपटा। रजनी, तू तो समझदार थी बेबे, बाळक कोनी थी, पर आज तक ना अपणा खानदान कै इतना बड़ा कलंक कोनी लग गया था। कोई छोटा सा लड़ाई का भी उलाहणा कोनी आया था, पर तन्नै इतनी बड़ी बात कर दी है। कितने बस भाई संदीप, बस बाबू। अरे इसा परिवार है, कदे कोनी मिलेगा। भेज दे इननै, इनकी बात सुण सुण के मेरा तो एक बात बता रजनी, इस परिवार में मानां हाँ कि तेरे ठाट बाटां के जो इतने ऐशो आराम चाहिए थी वो ना हो पाई, पर कमी किस चीज की थी? म्हारे प्यार में कमी थी के? ये तू मन्नै सदा छोटी बाहण की तरह मानी, अर तू इतनी बड़ी धोखेबाज लिकड़ेगी। ए बेटी, तड़के जा मैं घुमाऊंगा तन्नै। चुप हो जा। अपनी इज्जत के बारे में इसने सोचा ही नहीं, इब के समझाण लाग रही है। संदीप, म्हारा काम कोनी आ। चल, ले जा। अर कुंडू, ले जा भाई तेरा छोरा नै भी, ना किमे ऊंच नीच हो जाएगी आड़ै। और हाथ जोड़ूं तेरा आगै राजबीर, वो फोटो और वीडियो डिलीट कर दिए, म्हारे घर की इज्जत का सवाल है। बेटा, वो काम तो मैंने पहले ही कर दिया, बाकी थारे गैल एक वादा और करके जाऊं सूं। आगे तै यो म्हारे गाम में नहीं दिखेगा, बेदखल करूंगा इसनै। इसी औलाद पैदा हो जाए ना, माँ बापां का मरण हो जाया करे। इब क्यां का दुख मान रहा है, वो अपनी थी ए कोनी। बाबू। दुख तो इस चीज का है ना बाबू, उसकी मांग में सिंदूर तो अपना था, उसके गला में मंगलसूत्र तो अपना था। बेटा, दुनिया में एक कहावत सै, गधे नै कितना ही नुहा धुआ दिए, वो कुरड़ी पे जागा। जिसकी आदत होगी ना, वो ये काम करेगा। भूल जा तू, अपने लायक ए कोनी थी वा। न्यू सोच ले केपी, वा तेरी थी कोनी। क्यों कह्या करें नै, जो अपना हो है, वो कदे बांध के कोनी रख्या जा। सही बात। और ना कदे वो दूर जावे। हो, सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे करार भूल जावेगी। राम राम जी सारां नै। वीडियो थामी नै देख ली भाई, इसमें आमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, पति पत्नी का जो बंधन है ना, वो बहुत पाक और पवित्र हो है। सात फेरे लेके इंसान कोई आपका साथ आवे है, तो उसकी हर ख्वाहिश पूरी करण का हक बणा है अपणा। कई बार इंसान मजबूरियां में वो पूरी कर कोनी पांदा। जिस तरह शुरू में तो मन्नै करी, आखिरी में मेरे पे मुसीबत आई ना, जिब मेरे पे वा चीज होण कोनी पाई, तो उस चक्कर में हमारे बीच में अणबण होण लागी, लड़ाई झगड़े होण लागे। लेकिन हम तो या कहवांगे भाई, अगर लड़ाई झगड़े होवैं हैं ना, तो उसनै कोई तीसरा फायदा ना ठाण दो। गलत चालोगे तो गलत थारे गेल फेर होके रहेगा। एक चीज बताओ, जब इंसान थारे ऊपर इतना विश्वास करण लाग रहा है, इतना प्यार देण लाग रहा है, तो उसनै तकलीफ देके थम खुश रह लोगे किसे गेल? कदे कोनी रहण देओ भगवान। तो तकलीफ ना दो भाई। बाकी भाई, थामी नै स्टोरी सारी देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।